Praise the Lord. Hallelujah. God is good all the time. So we need to Bible. So we do Bible say. Itu Isor la kota say. Isor la kota le kushe. We bhal ho. We changai ho. We unati ho. We thon ho. Aji. We Isor kota bole. We la Quran khuli dia say. We la mon khuli dia say. We la dimag khuli dia say. Aji. We Isor kota dia pera. Ashirwad say. Amen. So we do सबसे पहला ईश्वर के धन्यवाद जैसे ईश्वर बाल होने की मान के ये दादी क्या करने और किमान जो के दाई उसे सब के बीच यीशु क्रिस्ट नाम बड़ा सलाम जनाई जैसे रो we need our behalf our one soul harvest for Christ ministries soul harvest church of the living God लगा नाम बड़ा सब अमागे happy Mother's Day कितना जनाई जैसे और ईश्वर है अपने सब के long life good health रखी के ना मान के वहाँ लंबा बिगना आगे बिगना जबले बिगना बिगना itu tu hidup saya. Aje kumba amaga I want to pray alai. Ribi I want to pray kan ribi so blessed with ribi mungkin itu nanti dia sih. Kumba manura ini apa sih? No nation is ever greater than its mothers, for they are the maker of man. Kumbi nation bi tala aman isna galor hoy. Ki karne kore ai aman I la manu के लगा maker के वासे मुझे yes ईश्वर तो मानसों के बनाए दिशे बोली भी अम्मा एक तो ताई लगा शफरा ताला चुपड़ी ताला मुतागे सुंदर बनाई दिया मनुला आगे ने भाव दिखाई दिया ऐसे अपनी अम्मा दे असना नाय अपनी निजोर के सभी उम्मा अम्मा तो शीतला मुतादो बदमाश अगले भी बिया अगले भी मनुला आगे ने तके कम भाव दुनी दे कुंबा मधु निजोड़ा मोतगन बाल तगिले भी हलोक पहला बोलती दिखले भी इधर लोग ना सो न्यूज़पेपर दे छपाई दे इसमें छपी दे ना बोले भी ये दे इधर राइटर रख वामशना एक ता अम्मा का नेशन एक ता तो ये तो अम्मा निशना ग्रेट कोई कुछ ना अरो एका मोटा मनु लिबिदा ला बच्चे ला मेकर पृथ्वी दे आगे सुंदर बनाई दे तो बोले तो ना अम्मा है ऐसे माइकी है ऐसे ना ये तो कुछ ये दे मिल्क वेपनिंग एका फिजियोलॉजी साइकोलॉजी एक तबरा था ये मुझे a child will never come to fully physiologically development and maturity in adulthood unless that child has had a mother in the home. Itu physiologist para kadu ekta bacha du taikitya ne physiologically aro develop hobole na pare aro mature hobole na pare tai dangor hobole na pare tai la amma tu tai la burden na thagile amma ekta burden na thagile na itu bacha tu tai dangor hoi jale bi tai dangor hobole na pare kushi tai physically tu dangor hoi jabo pare bole bi tai laga emotionally tai itu aro maturity level de tai dangor hobole na pare kushi bole kun amma tu ghor de thage tai la bacha tu mature hobole pare itu bujle rabbi matlab Jewish madhukam teacher was tai la teaching de tai itu quotation to logic God cannot be everywhere at the same time so he made mothers ईश्वर yes one इतना लगा idea तो अलग concept है जैसे वो अलग concept Christian अलग concept है तो इधर तो ईश्वर तो everywhere सब जगह ना ऐसे कोई ना itu वासे कोई वहाँ नहीं तो चलने को पड़ेगा बोले ताला concept ताला idea तो की वासे बोले तो ईश्वर तो सब जगह ना ऐसे बोले भी physically present बोले तो ना सब जगह ना ताई physically निया वहाँ के present बोले ना ना पड़े करने ताई अम्मा के बनाई से खुशी praise the Lord hallelujah अनु एने बिसा बिशे अम्मा करके इमान तो डंगोर level दे उठाना है अम्मा का मनुमान तो अपनी करके उठाई के ना से बोला अपनी इतु लाना respect पावले लाला एक ऐसा नहीं मुझे question तो अपनी करके इतु बोले मुझे अपनी वाला education अपनी वाला qualification ना उठा कुआ नहीं रे
बोले भी अपनी अम्मा एक का पादो यदे मनुबिशी डेफिनेशन गान दी दिशे कोटेशन गान इधर दिखना कुआल रमान हिंदी को पढ़े तो अपनी इधर रेस्पेक्ट पावले लगा अम्मा तो ऐसे ना मैं इधर क्वेश्चन अपनी गान के दी बोला पड़े कि गाने बोले सब अम्मा तो इन्हें ऑनर पावले लगा लोगे दे बिया न पावी फसा कथा तो तीता से एक ता अम्मा बोले तो इजी न भाई महान अम्मा बोले कि ना मंदुला गोसिप गुरुबो महाना बच्चा का ला महाना मोटा का ला किसा का मारी को वाला बच्चा तो इन्हें बिया था कि बोले पढ़े तो ला बच्चा बोली तो ला बच्चा ला बिया किसा तो कोई भी ना तो ये तो असली अम्मा से बोले तो किसा तो कोई तो इला मोटा तो बिया था कि वो पढ़े बोली भी तो ये तो असली एक अम्मा से बोले तो इला मोटा ला किसा का जगह ना मंदु के कोई ना नहीं बड़ा वो तो वही ताई बिया था कि वो पढ़े ताई मुझे खाई था कि वो पढ़े ताई बदमाश हुई था कि वो पढ़े बोली भी अपनी इतु कोई ना बेरा जो बोले तो इतु तो अपनी ला मोटा के मनु डिसऑनर गुड़ा धरे बोली भी अपनी कौन आसे इतु दिखाई दिया से रे आरो अम्मा एका बोली कि ना गोड़े बच्चा खान के भी अब आराम करा बुई बोले ना पड़े मोटा के भी आएगा ना आराम ते बुई बोले खाली आएगा झगड़ा गाली मोटा खान बच्चा खान भी निजोला पूरा लिखा कोई कि ना निजोला काम कोई ना बाबा खान तो आहिबो सो मन भी गोड़ा है तो आराम पागोला है तो बोली आराम पागोला आया तमते अपनी तो चीनी नाई दूध नाई दूरा स्टार्ट करना झगड़ा स्टार्ट करने जैसे बोले तो गीता भी बच्चा को अपनी लाल गोड़े आहिबो मन तो बता दो अपनी लाल गोड़ा है एक जन मनु ना आई एक ता बिजनेस करू बोले आई से कुछ आरो गोड़े नॉक करी से कुछ इनिया गुलिया लो से बोले तो अम्मा आई से कुछ बोली भी अम्मा तो आई के ना दरजा खुली से तो बाबा इतु बिजनेस तोला तो मोटा मनुला प्रोडक्ट्स आनी आसे करने मोरो पुरा तोला मिस्टर के माती दिबो মই मोटा मनुला प्रोडक्ट्स बिक्री কৰি আছে বুঝে বলিবি ইতু আমাদো হালা কৰি কিনা ইতু বাজার ইতু সেলস মানুকে হালা বুঝে বুঝে মই বলা নাই না এটা নাই ইকে হালা কৰি দিও ইতু সেলসম্যান কে যা দলে কি দিগা তোলা মোটা গড়ে থাকিব না পেমান হালা কৰি আছে Praise the Lord. Hallelujah. Moi apni ala biya kisa tuan doi deh, lebih muhan ina no hoba lagi. Nah, muhala mutakan dia, ahi kena God ayah tu second heaven dah ayah di sana, bhavana kena ibu di mana lagi deh. Nah, ini ya muhan ini ya feel ibu di mana lagi ibu kena. Mother's Day tu muhan so kerana mesti special lagi. Nah, muhala amma kan muhan kerana sacrifice beri dia. Especially muhala gerja de muhala amma kan bichi muhala church karne sacrifice kuri thake bishi majority moi sob tu no bole bole majority muhala gerja laga amma kan du gerja ke morom kuri moi tu dikho pare except ekta duita complainers kan na murmur kuri manu except wase kumba dikise nole du generally du church ke modot kurubole mon church ke othabole mon thakya itu dikhibo pariche ekta duita negative mandu karne sob positive kan ke biya se gobole na pare mohan agya age jabole pariya du na mohan sob la contribution ase olibi bishi dangor contribution ekta du mohala amagan mohan jage na punchi bole na pariya cover gubole na pariya mohan ekta jaga re sabole biya hoi jabole thagya de amagan aige na mohan ke sundur guri dia mohan agya jage sundur guri dia kan karne moi mohala gerja laga namra apni kan ke thank you koi dei ishore apni kan ke bless kori dibi ishore ini apni kan ke aro gerja ke morom kriya la mondu apni kan ke digina gerja ke othabole dibi koi na moi idu muni dia se na ene moi aji Mother's Day de idu kotha kobole mon thake du na yete powerful yete mother amma khan na powerful amma khan laga itu de moi itu kotha kobole mon ase na aro itu tu number 1 to a woman who sought wisdom from Elisha ekta maiki tu Elisha logore wisdom bisari na ja mania request koria laga de itu kobole mon ase because bible tu kushe
Ekta amadu Proverbs se kwanishna taila wisdom bra tala ghor du banai kish. Amma ekta tu taila ghor bana du wisdom bra banai kish. Apni la ghor du sabra bana bole manase bole you will sought wisdom. Apni wisdom tu bisari ke na jabode. Na to yede ekta amadu tai widow thakise aro tai du Elisha logone wisdom seek kuri ke na ja. 2 Kings chapter 4 verses 1 to 7 में जाएगा देखिए आप Now the wife of one of the sons of the prophet cried out to Elisha, "Your servant, my husband is dead, and you know that your servant fears the Lord. But the Creator has come to take my 2 children to be his slave." And Elisha says to her, "What shall I do for you? Tell me. What have you in your house?" And she said, "Your servant has nothing in the house except a jar of oil." Then he said, "Go outside, borrow the vessels from all your neighbor, empty vessels, and not too few. Then go in, shut down the door behind yourself and your sons, and pour in all the vessels. And when one is full, set it aside." So she went for him and shut the door behind herself and her son. And as she poured out, they brought the vessel to her. When the vessels were full, she says to her son, "Bring me another vessel." And he says to her, "There is not another." Then the oil stopped flowing. She came and told the man of God, and he said, "Go sell the oil and pay your debts, and you and your son can live on the rest." Moi itu sermon tu moi bishi preach kuri kena aise. Ore moi aro kitab puri kena aise aro ko bas source kan puri kena jalote ekta revelation moi bra hoyo bandu pa laga bra na itu bishi struck kuri. Aro ekta tu moi nijor bi yete isor moge kotha koa. Na isor laga itu maiki tu widow ase buji. Tai laga chokora duita thakise aro tai tu prophet laga maiki thakise buji. Elisha laga student thakise buji. Aro yete Bible dekho, "Your servant, my husband, is dead." Apni la nokor moi laga husband tu morise. And you know that your servant fears the Lord. Apni tu jani ase apni la nokor tu isor ke bhui gure. But the Creator has come to take my 2 children to be slave. And Elisha says to her, "What shall I do for you?" Yede wan yede jaigena saise bole na tai itu widow bra buje moi laga apni la servant moi la mota tu isor ke bhui gure moi na apni jati ase hoile bi Creator baki dia manu kan tu hoile bi moi la duita bacha ke loige lobola ahi jaise na nokor banai dibola duli bola ahi jaise na bugina tai ke buje yede itu Elisha laga servant tu prophet ase aro at the same time itu prophet tu botmas prophet thakya nai isor ke bhui gure buje moi yete moge ekta bishi kotha koadu isor ke bhui guria manu bi wisdom nochola karone manula baki bhui jai re isor ke bhui guria manu bi kitaba na boala life de situation number ahigena na manula baki bhukhya lage ahi jai ai isor ke bhui guria ase wisdom bi ase bole bi bacha di muri kore hoi jese to example cancer hoi jese to tai kala bacha la treatment karne tai bi isor ke bhui bacha ke murai di bole mon nai itu aru wisdom bi ase bole bacha ke bi chi borom guria karne jaigena manu loge dhar loi lise to praise the Lord bacha ke check up robore karne to manula baki bhukhya du kumba du nijor la wise no agane manula baki bukhi jai kumba du upai nai wa karne bi manula baki bi bukhi jai situation to compel kori diye idia bi ase boli bi wisdom na thakina baki bhukhya an full han pakala kana de iwane wisdom baki bi isor boli kumba du compel ho jai itu prophet bi isor ke tu bhui guria manu ase boli bi
তাই মানুহ বাকী বুকি যাইছে বুজি কি জানে তাই একদম ইনোসেন্ট একটা থাকিছে ওলা আৰু মানুহ নিচিনামান আইডিয়া থাকে প্ৰফেট নাই ওলা আৰু কি জানে তাই বিমাৰ বি থাকিছে বুলি পাৰে তাইলা ফ্যামিলি মাইকি বাচ্চা লা পেট ভৰ্তা কৰিব কাৰণে যাইকিনা কোনবা ধাৰ বি লৈ দিছে নাকি ইটো পৰা তাই মানুহ লাগা ধাৰ বুকি কিনা তাই মুৰি যাইছে ক্লাছত তো বিমাৰ থাকে কাৰণে মুৰি বি যাইছে বুলি পাৰে তো না প্ৰেজ লো না ইনিকা লা সিচুৱেচন এক আহি দিছে হইলে বি তাইলা মাইকিনো তাইলা মাথা মুৰি যামছে তাইলা ছগৰা দুইজনকে মানুহ ধৰিবলৈ আহি যাইছে তো ইনি আনন্দে কি কৰিছে তাইটো জাগিনা পলাই কিনা সুসাইড কৰি আনাইলো নহলে চলো মান পলাই যাব কোৱা নাই হলি বি প্ৰফেট ইলিশা ললে যাইছে বুঝে ইলিশা আইয়া আছে আইয়া যাইকিনা she sought wisdom তাইটো যাইকিনা wisdom তো মাগিছে তাই যাইকিনা মই কি কৰিব মইলা বাচ্চা দুইজনকে লৈ যায় ধুৰি কিনা লৈ যায় আছে ইটো মতলব তাই wisdom শিখ ঘূৰি আছে তো মই কিনিকা হলে ভাল হ'ব মই কিনে হলে মানুলা বাকি তিৰাই কিনা মইলা বাচ্চা দুইজনকে বচাব তাই যাইকিনা প্ৰফেট কে wisdom to sought কৰিছে praise the lord hallelujah আজি আপনি লা সিচুয়েশন তো মানুলা বাকি বুকিয়া লা সিচুয়েশন নহবলি পাৰে বলিবি আপনি লা সিচুয়েশন তো আপনি লা মাথা মুদু খাই আছে আপনি লা বচকা আপনি লা কথা না মানে আপনি কি কৰিব কি নকৰিব টেনশন পৰা ভৰ্তা হৈ কিনা থাকি দিছে আপনি কি কৰিব লাগে বলিতো আজি ইটো বিধো নিচিনা ঈশ্বৰকে শিখ কৰিবি আৰু ঈশ্বৰলৈ যাই কিনা উইজডম তো বিচাৰিবি ইটো মাইকিটো তাইটো যাই কিনা উইজডম তো বিচাৰিছে ন প্ৰফেট কা লগলে যাই কিনা উইজডম তো বিচাৰিছে ন প্ৰেজ দ লৰ্ড হালেলুয়া আপনি জানা লাইফ তে সিচুয়েশন अलग अलग আহি থাকিব পাৰে আজি মোটা বাচ্চা কালা কছে বিজনেস তে বি প্ৰবলেম আহি থাকিব পাৰে নহলে বি কাম কৰিয়াতে প্ৰবলেম আহি থাকিব পাৰে আপনি কোনে যাব লাগে আপনি কি দিয়া কৰিব লাগে বলেতো আপনি ঈশ্বৰকে বিচাৰি কিনা যাব লাগে ঈশ্বৰ লগা সাৰ্ভেন্ট কাকে যাই কিনা বিচাৰিব লাগে তো না তাতে হে সলিউশন তো পায় সলিউশন তো পায় মান কিতাবা মাগানা মানুহ বেশি কথা কোৱা মানুহ পাপ কৰি যায় বাইবেলতে প্ৰফেটে কাটো বেশি কথা কোৱা মানুহ কাটো পাপ কৰি যায় মান কিতাবা মাগানা বেশি কথা হৈ যায় অভাৰ কথা হৈ যায় আৰু আপনি গানে নিজৰ পাপ কামাই কথা নকবি কোৱা নহয় মই চুপচাপ হৈ গেলা আপনি গান আৰু মুটু প্লাষ্টাৰ মাৰি তুমি কোৱা নহয় কথা ক'ব লাগে বলিবি অভাৰ কথা কৈ থাকে गिरजा देवी बिया नमामी अपने अनुमान माने मन दुबरा किचन में खाला बनाए जैसे किचन में बिया ने भी होशियार कर बनाए मानो एक जन ला खिसा टॉपिक लेके ना ऐसे ओवर कोई ना नहीं बोला ओवर इतु कोई दिया ने माने पाप कमाई दो ऐसे वाइस वा माइकी मनुदु कथा कमती करे वाइस मनुदु कथा कमती करे ना itu ada kota biksi na ho lage aro man na especially maiki la bitore kotha koate over kotha kogena nokobole la hati koi jay itu bra ekjon la mon bi jokhom kuriya la dimbi lok pai jay praise the lord hallelujah itu ade amma ekadu wisdom seek koribo lage and when you get that wisdom apni wisdom itu pai lele na কথা भी कमती हो जाओगे प्रेज द लॉर्ड हालेलुया बड़ी विश्वास में तो ना पाप हो तो अपनी तो কথা বেশি हो और কথা বেশি কোয়া জায়গাতে প্রফেটস নে কোয়া পাপ তো অ্যাবসেন্ট না হয়ে গেছে সদায় প্রেজেন্ট থাকে গেছে কথা বেশি কোয়া জায়গাতে পাপ তো কামাই লৈ গেছে ইটো কাৰণে মহানা ইটো প্রফেট লা কি নিছিনা আমাক ঈশ্বৰ লাগা উইজডম তো সব কৰিবি শিখ কৰিবি বিচাৰিবি আৰু ঈশ্বৰ লাগা উইজডম পাইছে দে কোৱা লাগা দিনে আপনি লা কথাটো কমতি হৈ যাব দে বলি আপনি লা পুৰা কথা কমতি নোহা তো আপনি জানিবি উইজডম হিচাপে পা নাই প্ৰেজ দ্য লৰ্ড হালেলুয়া উইজডম পাইলে আপনি লা কথাটো কমতি হৈ যাব মই আলা ইয়াতে দেখোবা আমাকে চাই লাগে और মানুহ নিচিনা পুৰা লিখাটো নহয়
बोले मनो निशिना साथी का तो जाले बिशी कथा नकय ना बिशी मनला किसा भी ना करे मैं दुआ अम्मा का बिशी खुशी पाए आया अम्मा बोले इन्हें आउट लगे निसासी लगा अम्मा का प्रेज द लॉर्ड अपनी का भी इच्छा है बंदे जाने गाने नजीती के नासो की जीती बोले गाने गुआसले प्रेज द लॉर्ड हालेलुया बोले भी learn from that mother আপনি আর ভিতরে কোন কথা বেশি নকয় না ইটো খান লদে হিকিবি না হিকিবি ওই হনুমান হইকে না কথা নকোৱা খান হিকিবি মান হয় কোনবা আমাক হনুমান থাকে কথাই মনি লই কথা নকয় ইটো কোৱা নহয় বলিবি মই কি কোৱাছে আপনি আর বুঝি হইছে না প্রেজ দ্য লর্ড না ইনিগা আম্মা খানকে সাবি কোনবা আমাদু বুড়ি হয়ে যাবে মুখ পে wisdom নাই কুম্বা আমাদু জওয়ানে আছে হলিবি কথা কমতি ওয়াইজ আলা বচাকে কিনে দিল গুরু লাগে টাকা তোকে কিনে দিল গুরু লাগে ইন্ডিয়া থেকে মই আপনি আর বুড়া বুড়ি কাকে ইনসল বুড়া লাগা নহলে নহলিবি কুম্বা মানুষ বুড়ি হয়ে যাবে মুখ কন্ট্রোল নাই আৰু তুই লাভ মুখ লা হে তুই খাব আছে আজি তুই কি লোক পাছে তুই লাভ মুখ লা রিজন আছে দে প্রেজ দ্য লর্ড হালেলুয়া তুই লাভ মুখ লা রিজন আছে তুই ভাল গুটি লু খাছে বলে ইটো তুই লাভ মুখ লা রিজন তুই বিয়া গুটি খাছে বলে ইটো বি তুই লাভ মুখ লা রিজন আছে ইটো তো খালি আম্মা খান কে একলা ওয়ান সো কে পাছে দে প্রেজ দ্য লর্ড হালেলুয়া ইটো মানে মহান ইস্যু হুশিয়ার Itu Maikino Jaina, she sought after the prophet. Tai prophet ke bisari je, prophet ke Jaina kuche. Tai lala problem tu kuche no. Moi lala motadu apni la servant ase. Ai muri jaise. Aru apni jani ase. Tai lo apni ke bhui gure, apni ke fear gure manu ekta ase. Koile bi creator. বাকি দিয়া গান হইলে তো মহিলা ছকরা দুইজনকে লই বলে দুলি বলে আহি দেছে কি কারণে বলে মহিলা মাতা মজন্ত বাকি বুঝি যা গানে আৰু কি জানে কিন্তু বাকি হইলে তো তাইলা মাতা বড় লোয়া লাগি নহবলে পারে না মাইকি বড় বাকি লই লই না প্রফেট তো মুরি গনা থাকিবলে পারে না প্রেজ দ্য লর্ড এক্স্যাক্টলি প্রফেট না বাকি আছে বনাই নো প্রেজ দ্য লর্ড মাইকি মানুগা Woi daro andi ai bola bola. Be she over smart now. All that about it. Kupana mata sang pura asa. Tu ya asa. Sang. Praise the Lord. Tu ya. With tu ya. Over smart. Be she jolly bhoni hobole bi tu. Manu কি আছে মই বি থাকিব লাগে তুমি নকৰিবি ইটো খান ওভাৰ স্মাৰ্ট লাগা চাই না তুই লা মতাটো কিমান কামা আছে তাই লাগা বাজেটটো কিমান আছে ইটো জানিব লাগে ন মই লা মতাকে মই মদত কৰিব কইকে না আপনি লুকাই গেনা বিজনেস কৰিবলে মানুহ লগতে বাকি লব মতাকে কোৱা নাই তুই লা ইন্টেনশন টু বিয়া বি নহবলি পাৰে মতা মান পইচা দিব না পারে গানে কই তাকে মদত কৰিব কইকে না আপনি বি ইটো ইন্টেনশন ভাল বড় লই বলি পারে বলি বি চাই কিনা মতা লস তাকে নকই কিনা বাকি লই কিনা বিজনেস কইছে ফ্লপ হইছে বিচারু ইন্টারেস্ট উঠি আছে প্রেজ দ্য লর্ড গলতি ইটো লই বলে ইবা উড়িব বলিবি তুই লাভ মতাকে হই দিবি বিজনেস কৰিব বলিবি তুই লাভ মতাকে হই দিবি আচ্ছা বাকি লবলে আছে বলিবি তুই লাভ মতাৰ পারমিশন দিছে বলে তো তাক রেসপন্সিবল মতা হব তো বলিবি তুই লাভ মতাকে হই দিয়া নাই না বাইবেল কইছে এফিশিয়েন্ট নে পাদু wife submit to your husband in everything সব দেবি তো লাভ মতাকে সাবমিট করিবি
तो तुई बाकी মানুহে লোক যাইকে না মাগিবলৈ কার দেবি তুই লা মাতাকে হুদিব লাগে ন বাবা মই বিজনেস একটা কৰিবলৈ আছে সেকেন্ড হ্যান্ড বিজনেস কৰিবলৈ আছে কাৰণে মই যত পইচা নাই মই যাইকে না সাথী দি ললে বাকি হলিও লোক পারব না নাই বাবা তো আচ্ছা বুঝে বলে তুই তিরাও না করলে মই তিরাই দিব মাসুদ না বলি বাবা নহব বুঝে বলে নহব বলে সেকেন্ড হ্যান্ড বিজনেস টু পাহুরি যাবে প্রেজ দ্য লর্ড হালেলুয়া মাইকি গান না টেম্পটেশন টু সেকেন্ড হ্যান্ড भी আছে নেই মানু পুরিয়া দেখি না মানু সেকেন্ড হ্যান্ড বিজনেস মাইকি গান পুরিয়া তো 100 তে 90% ফ্লপ খালি 10% তো আগে যাও পারে নইলে 90% ফ্লপ হয়ে যায় কি কারণে বলে আপনি हम बिजनेस করলে না জানে তো কুম্বানো আনিব না বাকি রেডি দিব বাকি দিলে মহান নাগা মানুষ বাকি তো মানুষ আর দিব লাগবে মই ভাবনা তো নাগা খ্রিস্টান কা তো কিছু তো হেল দে दूसरा কার্ডে भी নহয় বলে भी তো মুসলিম লাগা তো বিহারি লাগা বাকি খাই না হেল দে জটকে তো প্রেজ দ্য লর্ড বিহারি আর এই মুসলিম কা তো যিশু के नजार निया करने हेल दे जाबो इतु श्योर আছে বলি भी আপনি তো বাকি খা करने हेल जाबो না আছে প্রেজ দ্য লর্ড इतु करने मोररा আপনি লাগা মোটা তো এনে নেবি বোঝা বাড়ি আছে আর বোঝা বাড়ি করি না প্রেজ দ্য লর্ড আপনি না মোটাকে বেশি মরম আছে বলে তাই কি আনিকে ইতু পুরা অ্যাডজাস্ট করে কিনা চলাবে itu ber adjust করে মই বিহারি আর বাঙালি মাইকাকে দিছিলে মোটা কি আনি দিয়ে ইতু হে চলাই মহলা ঘরে বাঙালি মাইকে একটা রাখছে মোটা তো ওয়াচ লাগা দোকান রাখছে তাই লাগা মোটা না কি সব কিতাব তো নাম্বার 1 মিঠা তেল भी না মার্কার বা মার্ক করে রাখি ইতু কারণে তালা মাইকিরো আৰু বাঙালি গালু মাছ একটা আনিলে 4টা 5টা সবজি বনাই দো প্রেজ দ্য লর্ড আৰু মিঠা কিন্তু মার্ক আৰু কি দিয়া মান মিঠা পৰা সবজি বনাই কটন লা কাপড়া এটা রাখে রে আৰু মাছটো কাৰাইৰে ফ্ৰাই নকৰে মাছটো কাৰাইৰে ফ্ৰাই কৰে তাইটো তাৱাৰে সুকা ৰুটি বনালা তাৱাৰে কটন লা কাপড়াটো লব ইমিয়া কৰিব তাতে প্রেজ দ্য লর্ড আৰু মহান কিবা খাই না বেগুন লাগা মহান भी ফ্রাই কৰি না পকৰা খান বনাই কিনা খাই না তাই লা বেগুন भी তাৱা দেহে আৰু কাপড়া বনা হে তাই নিয়া একদম ইকোনমিক তাই লা মোটা কি আনি দে তাই উইদাউট কমপ্লেইন একটা 1 কেজি মাছ পৰা 5টা সবজি বনাই দিব আৰু 1 কেজি মাছ এক সপ্তাহ খায় মহান মাছ মান কাটিয়ে না তান মন পাতলা কাটিব কি খাইছে মাছ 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 1 কেজি পৰা এক সপ্তাহ যে চলাই বাবা আমা আৰু বাচ্চা দুইটা মেহেশ भी डाला दुकान में काम करছে Allah balik kunjus lagi sana dah. Pemina. Nah, praise the Lord. Boleh mai kilo ekdom hisab kita. Mutala ki dia aru without complaint manuge jaige na mula mata to mitha del man komti kini kina muge man mas batawi guno koi do. Praise the Lord. Itu ishor ke najania maiki manu bi inia ho pare ase bole mohan ishor ke jania maiki ghat ki hoase na কিনিকা ইনিয়া হয় আছে না কিলে মহালা ফ্যামিলি রে মহান একটা কিবা ঠিক হবলে না পারে যা আছে না মহান খ্রিস্টান kan ke temptation to bisha hai itu to hasa ase if lovely भी temptation aise to na na only temptation ayat and resist kuru bole to ishor takot mohan ke dise do praise the Lord aro dusra to পয়সা অলপ এক্সট্রা হলে জমা কৰি কিনা ৰাখিব না ভাবনা নকৰি যায় আমাকা কুম্বা সব ধরে
জমা কৰি কিনা ৰাখিব নাভাবিয়ে না এক্সট্ৰা আহিছে বোলে দোকান দেখি তা পলাব না আৰু যাই কিনা আননেসেসারি থিংস কা বিশাল লাগা না পাৰ্টে যাব না যাই কিনা মিছা মিছি প্লাষ্টিক লাগা জমা কৰি কিনা দিবি ইটো জমা কৰিয়া লা বদলিটো পইচা জমা কৰিবি না কিতাবা দুখ হোৱা তাৰমানে ইটো তোকে মদত কৰিবলৈ আছে তো প্ৰেইজ ল হালেলুয়া আৰু পইচা এক্সট্ৰা আহিলে ইটো লাগা হাপ্তাটো মংসবি নাছাৰে ডিসিপ্লিন কৰিবি এক সপ্তাহে দুইবাৰ মাংস খাইছে বলে তো দুইবাৰ হে এক সপ্তাহে একবাৰ খাইছে বলে একবাৰ হে কিন্তু পাস্টাৰ কেতিও কালা গড়ে লক্ষ্মী লাগা মাজত না তাইদু মইয়ে কৈছে মহানদু এক সপ্তাহে কিতেবা তো দুইবাৰ খাই হলিবি এক সপ্তাহে একবাৰ হে মাংস খাই আৰু মইতো এক সপ্তাহে দুইবাৰ পূজা কৰে কাৰণে পূজা লাগা দিন দেন কুবি আন্ডা সান্ডা বি নাই ডিসিপ্লিন তাহলা ঈশ্বর মুরিয়া লাগা ঈশ্বর কাৰণে বি তান মান ডিসিপ্লিন কৰিব পাৰে মহানু ফাস্টিং আহিলে দু মুৰ্গী না বনাইলে দু মুৰ্গী গাহৰি মাংস নানি হৈছে আদেবৰা টেম্পটেশন টু স্টার্ট কোন বৰা স্টার্ট কৰিছে মতানা তুই প্রেজ দ্য লর্ড হালেলুয়া কতা পয়সা না থাকে না মাংস আনে আনে করে তো চুপচাপ ছাড়িয়ে দিবি না কি আছে তুমি খাই লবি না প্রেজ দ্য লর্ড ইটো থাকিব এতে ইটো উইথ দু উইজডম শর্ট কবি না বলিবি তাই বি ওয়াইস হওয়া নাই কাৰণে তাই লা মতা মুরিয়া বিছে তালা দিমাগ খুলিছে তো মই উইজডম লাগি আছে বগিনা প্রেজ দ্য লর্ড হালেলুয়া আপনি গানা মোতালা নিচে রে বুই বলে হিকিবি ইটু কইলে তো মোহালা ইগো হার্ট করে মাইকি গান আপনি গালা ইগো তো হার্ট করে দে কিলে মই মন মোতালা নিচে বলি বাইবেল তো কইছে মহান বাইবেল আ পার্ট অফ বলে না পারে and in our church we cannot practice feminism itu নাই মহান ইকুয়ালিটি প্র্যাকটিস করে আর ঈশ্বর পাদ ইটো প্র্যাকটিস করে প্রেজ দ্য লর্ড ইটো কাৰণে কি কৰিবলৈ আছে বলিবি আপনি নাম মতাগিবি হদিবি বাবা মই এইটো কৰিলে কিনে বাবা মই এইটো সামান কিনিলে কিনিগা না বাবা তো নহব কৈছে বলে তো এন কিনি যাবি কোন হয় না মহান এইটো জানিব লাগে আৰু ওয়াইস মাইকি আনটো না পইচা জমা কৰিবলৈ জানে Proverbs chapter 31 de likhi ke na ase to ai do earn gure ase to ai do joma gure kina tala mota nu punchya jaga ne punchai dibole pare to praise the Lord hallelujah ekjon ama bora muge koise pastor mota du puisa jagabole na jane karone salary ahile moi olok tu lukai kena rakhi de aru mota du dukai ro puisa nu mangi rage to ai olok lukai rakhi de koise ইনিয়া কুৰি কেনা আই মাটি ছুটু একটা কিনিব পাৰিছে মতাটো বুদু পিছি খাৰ কাৰণে মাটি বি কিনিবলৈ পাৰিয়া লাগা নাই ইনিয়া কুৰি কেনা আমাৰ ইটো আৰু মাটি কিনিয়া পিছে তাই পইচা আৰু জমা কুৰি কেনা 3 লাখ ঘৰ হলিবি 3টা ৰুম একটা কিচেন একটা টয়লেট না একটা বাথৰুম কিনিয়া কুৰি কেনা তাই বনাবলৈ পাৰিছে কিনা তাই লা খিসাটো মুগে কৈ থাকিছে তো প্ৰেইজ দ্য লৰ্ড বাবা তো বেশি খাই কাৰণে তাই অলপ তো লুকাইব লাগি যায় গৈ না ইনিগা ওয়াই মিছা মিছি লুকাই কিনা এনজয় কৰিবলৈ লা নহয় হলিবি ফিউচাৰ কাৰণে ইটো বি আপনি হাল হাতে আছে তো প্রেইজ দ্য লর্ড হালেলুয়া মাগা আপনি হাল হাতে বেশি ডাঙৰ ব্লেসিং বি আছে দে হলিবি বাইবেল দে কোৱা নিচিনা a wise woman build her house but foolish tear it down by his hand wise woman ekta to tai la ghor tai nijor banai aro pagala ola to tai nijor hat pra ghor to banai de bujre itu karone apni kuntu category ta ase amagan na nijor ge itu sani itu mai ki tu tai foolish tala bota thagya gan de tai baki bi loigina second hand business bi kurise bola baki bi loigina tai ki kuri dise bola tai la baki bukhi jaise aro tala bota tu muri jaise bola itu biche tai tu foolish থাকিছে ন ইটো কাৰণে তাই ৰিলাইজ কৰি না আইনে হলে নহব মই প্ৰফেট কে বিচাৰিব ঈশ্বৰ কে বিচাৰিব
prophet logone jabo kugina Elisha ahi thake tu jaigina tai tala request tu loi jaigina poise to praise the Lord hallelujah tai bhi jani jaise to aro apni bhi jani jaise aya moi ulta kam kori diso kugina realize korile na wisdom bisaribi de wisdom bisaribi wisdom ahile apni ke ki koribo itu idea lu apni lona ahi jabo na दूसरा तो ये दे बिशी कोबले लगा से सब इनिशा राता के की पुरी भी कुशे मानसब जने लुशे ना आई तो इनिशा ला प्रथम आनी के ना आई ला तेल तो आनी के ना दाबा खान पिसाई के ना तेल तो धानी से आरो जमा करी लगा के ना पीछे दे इनिशा लोगने आरो कुशे मोई की पुरीबो बाबू इतु तो ये बिगिरी पुरी भी तो ये आरो तो ला बचा बाकी दिला के ना लीफ पुरी भी कुशे मान ईश्वर के विजडम सीख करी के ना चले सॉल्यूशन तो पाए दे ईश्वर के पिसारी के ना चले विजडम पिसारी के ना चले सॉल्यूशन तो पाए ना इतु करने अपनी ला गोड अपनी ला फैमिली ने प्रॉब्लम आई जैसे बोले ईश्वर के पिसारी भी ईश्वर लगा मनुष्य के पिसारी के ना विजडम तो पिसारी भी इना हो से बोले अपनी ला लाइफ के सॉल्यूशन तो आए अपनी ला प्रार्थना करने कली बात हॉप प्रेयर सेंटर दे जैसे मैं भी एक बार भी ऑपरेशन सेंटर में दिखी सानाय मानु खान कोई रखे जैसे होय मानु तो बिशी नाय बोले भी ऑपरेशन सेंटर में जादू होले तो मानु आहिया खान बिशी मानु ब्लेसिंग पासे और 3 जन 4 जन झगड़ा करे तम बदमाश खान ना ईश्वर बा कान के चेंज करी दिसे दे प्रेज द लॉर्ड ना एकदम ताला खिसा पादो एकदम घिन लगा भी আছে दे बोले भी आई दो बोले तो ब्लेसिंग पाइले सेखाने आत्मा पाए ताई लोग भी ताकि भी काज करी जे तो ताई भी गिरी जैसे तो नील डाउन को जे ने गिरी जैसे और ताई मुझे आएगी ना पास आई मास्टर मुझे तेरे मेरा लाइफ दे इन्हें हुआ नहीं बोल भी आज दू ना प्रार्थना करेगी ना इन्हें आप करेंगे तो उसे बोले तो एकदम अपनी ले है पूरी दिखे ना जाए पीछे ना मुझे लग गाँव दे एकदम गौरव आइसे मुझे किन्हीं का मत्ती ने गिरी जैसे मुझे भी ना जाने उसे प्रेज द लॉर्ड हालेलुया ना और अरे जादू इसे बोले तू ना मुहादू सेल्समैन का निशाना है अरे जादू कस्टमर का भी पाई निश प्रेयर सेंटर ने याद आई वो मुहादा प्रेयर सेंटर ऐसे ना कि बात प्रेयर सेंटर ऐसे बोले ना जने है पास्टर तो ला प्रेयर सेंटर ऐसे ना प्रेयर हाउस ऐसे ना कि बात ऐसे ए मुहाद आई बोले याद फोटो हम पीछे ऐसे प्रेज द लॉर्ड हालेलुया नेक्स्ट डे आई ना a mother who chose impact generation ekta amat ai bhal choice kuriya karne generation ke impact kuri dia laga mohan idu dikhi bole paribo Hebrews chapter 11 verses 23 bra 27 ke sabo by faith Moses when he was born was hidden from for 3 months by his parents because they saw the children was beautiful and they were not afraid of the king Egypt. By faith Moses, when he grew up, refused to call the son of Pharaoh's daughter, choosing rather to be mistreated with the people of God than to enjoy the filthy pleasure of sin. He considered the reproach of Christ greater wealth than the treasure of Egypt, for he was looking to the reward. By faith he left Egypt, not being afraid of the anger of king, for he endured and see him who is invisible. Praise the Lord. Hallelujah. ये दर Moses लगा faith लगा कथा कथा बोली भी Moses लगा faith है ताई लगा अम्मा लगा part भी सीधा वो role play किया जो करता आई तो बोले तो Moses लगा अम्मा আৰু তাইটো বলে তো বেশি ডাঙৰ রোল প্লে কৰিছে আলা বাবা বি বেশি ডাঙৰ রোল প্লে কৰি থাকিব বলিবি মজস লাগা লাইফ দে ইম্প্যাক্ট আলিয়ানো আলা আম্মা থাকিতে আৰু লগতে হলে তো বেশি ওয়াইস মাইকে এটা থাকিছে গড ফিয়ারিং আৰু ওয়াইস মাইকে এটা থাকিছে ইটু টাইম দে মজস কে জন্ম করিয়া লাগা টাইম দে ফারো তো একটা কানুন বনাই দিছে কিমান हिब्रू मानुखा लगा घोड़े मोटा छोकरा जनो बबो इतु के दु दूरी के ना
नाइल लगानी पड़े नदी दे फेकाई दिबी मुराई दिबी की गाने बोले हिब्रू ला पॉपुलेशन तो हेले दु ना इजिप्शियन का पूरी बिशी हो जासे तो इतु गाने पॉपुलेशन हिब्रू का लगा जनरेशन का के खत्म करी दी बोले इतु डिग्री इतु लो टू पास करी दिसे इनी का ला टाइम में मोसेस तो जन्म करिसे बुझे तो आरो मारियम तो इको आगे दे जन्म होई देसे बोले मोसेस तो पीछे है जन्म करिसे इनी का लगा टाइम दे डिग्री इतु लो पास हुआ टाइम दे है आगे जन्म करिसे बुझे तो छोकरी गातो बाची जाबो एले भी छोकरा गातो मुराई दिबे बुझे तो मोसेस जन्म भादु ताइला बाबा आमा तो ताके सादु बिशी सुंदर छोकरा का थाकिसे मरम छोकरा थाकिसे मोहन बाबा आमा खातो गाला बच्चा तो बंदर निशिना होले भी मोहन आवसरे सुंदर है होय तो प्रेज द लॉर्ड हालेलुया ना सुंदर है होय मोहन मनुला आगे ने सावले बिया होले भी मोहन बाबा आमा खातो मोहन के सबसे सावले बाल निशिना साइड ना प्रेज द लॉर्ड हालेलुया ना तो मोसेस बिशी सुंदर का बच्चा लागी से मुझे इतु गाने ताला बाबा आमा तो ताके 3 महीना लुकाई से मुझे बोले भी 3 महीना तो लुकाओ वर्षे होले तो पीछे लुकाओ बोले ना पारी जैसे तो बोले जो मैं तो एकदम वॉइस माइकी एक का बात ताइला छुरी मारे भी ट्रेन दिना रखी से तो ताई तो एक का बास्केट बनाई से मुझे आल कतारा तो ढाली दिसे इतु बास्केट में पानी नु लुकुशी बोले कारणे आरो मोसेस ला आमादु बिशी वाइस वादु फारो ला मा छुरी दु नाइल लगा रिवर ने सदाय एक टाइम दा आइगिना गोसल करे बुझिलो इतु ला टाइमिंग नि ताई जानि गेना थाकिसे बुझि मोहन आमा हानकु बदो इतु हाबि ना जानि बदो निजर बिशी बिजी हो गेना एकदम की आसे बोले भी इतु आमादु बिशी वाइस वादु फारो लगा छुरी दु प्रिंसेस तो आइगिना गोसल गुरिया लगा टाइम दु ताई जानि आसे आरो फारो लगा छुरी भी ताहे अनबिलीवर होले भी अम्मा एक कासु माइकी एक कासु ताई लोदे भी अम्मा लांगन लो बुखिया से मोसेस ला अम्मा तो इनु जानिया से प्रेज द लॉर्ड हालेलुया इतु गाने आई दो इतु बास्केट बनाई के ना आल कतरा तो लगाई दिसे कपड़ा जो बिछाई दी के ना मारियम के इंस्ट्रक्ट करिसे छो तुला भाई के लुका बोले ना पड़ी जैसे इच्छा तो बोले दू মই बास्केट ले ताई के डाली दिबो तो इतु नदी किनारे इतु बास्केट तो साए के ना बालब्रा रुको घुरी बिले बालब्रा साई बिले क्रोकोडाइल कान भी थाके नहले भी दुसरा की पाथर कान भी लागि के ना फासी जाबो इतु टाइम ले तई बाछा बिले ना आरो फारो लगा छुकरी तो ताले गोसल घुरी थाकिबो गोसल घुरी के ना इतु बास्केट तो कुची के ना ताई इतु बाछा के पाइले दु तुई जाइना फारो लगा छुकरी के कवि মই তাই কাৰণে বাচ্চা সা আমায় একটা বিচাৰি দিব প্রেজ দ লর্ড না না ইনিকা ঘুরিনা তালা বাচ্চাকে হিকাই দিছে তো আমাগা আপনি আলা বাচ্চাকে ফিউচার কাৰণে হিকা আপনি ইনিয়া কৰিব লাগে কোন আপনি আলা বাচ্চাকে হিকা দু আর বসা লাগা আমার নিচিনা আপনি উইজডম তো আপনি আলা বাচ্চাকে ইম্পার্ট কৰি আছে দে প্রেজ দ লর্ড হালেলুয়া तो ताइला बच्चा के नाइल लगा रिवर दे डाली दिसे ताइला छुरी मारियम तो नदी ला किनारे बास्केट तो ने जैसे साई ना जैसे बुझे फारो ला छुरी जो गोसल करी लागे दे इतु बास्केट तो दिखिसे ताइला नकर गाके कोले इतु बास्केट की আছে বগিনা আনি के ना साधु एकदम सुंदर छोकरा बाइबल तो बुझे दे फारो ला छुरी भी मोसेस के दिखे एकदम मरम लगी जैसे बुझे तो ताई इतु छोकरा के ताइला बच्चा बातो बोले ताई डिसाइड करे दिसे आरो फारो लगा छुरी भी जानि आसे इतु तो हिब्रू मानुला बच्चा आसे बोले बिना अम्मा आसे दे ताई क्रिश्चियन होबी हिंदू होबी ना अनबिलीवर होबी बच्चा एक के दिखिले तो ताई ना इमोशनल हो जाए तो प्रेज द लॉर्ड हालेलुया तो इनिया ने मारियम तो एने बेरा निशा दिखी के ना ताई बच्चा के दिखा निशा करिसे मैडम राजकुमारी মই
তাইকে চাবলৈ লাগা বাচ্চা একটা বিছা নকর একটা বিচাৰি দিব বুঝলে না সুমারি গান আছে একদম না ইনিও পাইলে তো আর খুশি আছে তো বিচাৰি দিবি প্রেজ দ্য লর্ড হালেলুয়া তো তাইলা আমাকে আনি দিছে itu kun la wisdom থাকিছে kun wise হোৱাৰ কাৰণে ইনে হ'ব পাৰিছে আমাৰ এটা wise হোৱাৰ কাৰণে praise the lord hallelujah আইব্রা তাকে নার্স আইব্রা হে তাকে আৰু দুধ খেলাই কিনা আই ডাঙৰ নোহা আটক না আই লাগা না স্টেপ মাদার ফারো লাগা ছুরিকে দিয়া নাই বুঝে তো তো তাই তালা বাচ্চা মোজেস কে ছায়া দু মোজেস কে খালি নাই দুধে খেলা নাই তো বলি মোজেস কে বি কিনে আরন কে হিকাইছে মারিয়াম কে হিকাইছে Hear, O Israel, the Lord our God is one God. ना मोसेस के भी मोहला ईश्वर तो एक है सदे यहोवा सदे अपनी तो एक दिन तो ना फारो ला गोटे जाबो फारो ला गोटे तो मूर्ति का पूजा करबो बोली भी अपनी तो पूजा तो करबे फारो ला गोटे भी इतु किनिया इना खाबो मुदु भी खाबो इतु भी खाबो बोली भी अपनी तो ना खाबे फारो ला गोटे चले तो अपनी एक प्रिंस दिशा लिव करबो ए माइकी का भी सी अपनी पाबो बोली भी अपनी सेक्सुअल इमोरल में निगिरिबे ना आइला आमाद बाल ब्रदर ने हिकाय दिसे तो मोहन वाला बच्चा के बाल ब्रदर हिकाय दिले ना बच्चा कांदु निहिले स्पेशली ना कुंबा मानुब्रा गादु ना साइकोलॉजी पुरिया मानु एक काबरा गादु बाबा और अम्मा हिकाय दिया ना कथा दो ना बच्चा का नि भाल भी बिया भी ना हराय बुझे बाबा दो अम्मा दो ए साला बिया भी itu naharai buji jagara gurana ke biya kotha koise na bachara to itu bhi naharai buji praise the lord hallelujah kitaba teacher kan kwakan kan pahuri jai master kan hikado pahuri jai buji boli baba amma dua lagu tahan na mon de buji buji to bachara praise the lord to mosa laga amma bhi Moses भी पहला आपको प्रत्येक के बहुत बड़ा हिकाय क्या करने आरो ला गोड़े चले भी आई जगह ना पाप काम गुरीशे बांधे तो praise the Lord बाइबल में ये हिब्रू में बांधू ताई तो इजिप्शियन का लगा ना एक पैलेस लगा enjoyment गुरी के ना सीट गुरिया ला इतु तो होएगा ना ताई तो दुख गुरिया है choice गुरीशे गुरीशे तो praise the Lord एक दा अम्मा बाल चूज करिया करने दा आई डू जनरेशन पूरा इफेक्ट करिशे मोसेस टू इनटू डिसीजन मोसेस दा अम्मादु पहला बच्चा के बचाबो क्योंकि ना डिसीजन करिशे बोले तो मोसेस मुरी जाबो आरो इस्राएल को की तभी इजिप्ट को लाहा पूरा डिलीवरेंस बोले भगया नहीं प्रेज द लॉर्ड हालेलुया ये टाइप बोल्ड डिसीजन करिशे इनिका ला टाइम दे एबॉर्शन आ तभी कोई दिबो आमागा माइकी मानुगा अपनी गान तो बच्चा लोगोले मन ना फेगिना बच्चा तो लोगोले मन নাই হলি মুখি जैसे लोगोले मन নাই रे मुखी जैसे अपनी इदुले देखिनी का डिसाइड करबो एज अ क्रिश्चियन as a human being कोई बात नहीं as a Christian अपनी क्या decide करो अपनी लोगों ले मन नहीं करने abortion करी नहीं बोला लोगों ले मन नहीं होली भी ईश्वर के भूई गुरी की नाती तो बच्चा के लोग praise the Lord कि तब unwanted pregnancy हो जाए तो मुताबिक लोगों ले मन नहीं मायकी भी लोगों ले मन नहीं होली बच्चा तो उठी जैसे अपनी यहाँ solution first आया तो abortion आने को पारे ना Olive Bible to abortion ना खिला रहे against रहे Bible to abortion kita भी itu accept करिया नहीं praise the Lord एक ता बच्चा तो ना अम्माल आपने ते एक दिन होई भी Bible अम्माल आपने ते एक दिन लगा बच्चा होई भी लाइफ ऐसे करने itu के abortion होइले मानु के पूरा ना पाप equivalent ऐसे praise the Lord तुकाने किता तो unwanted pregnancy होली पारे होली भी किताते ईश्वर का तो ये bless करिशे कोई ना accept करो बोला praise the Lord hallelujah
মই এনে আৰু আহিব এবৰ্শন ইত্যাদি নাভাবিলে কিতাবা আপুনি আনৱান্টেড প্ৰেগনেন্সি হৈছে বুলিবি কিতাবা কোনবাটো গলতি হৈ গৈছে বুলিবি বাচ্চাকে ফেকাই দিব এইটো নকবি দেই এইটো ঈশ্বৰ লাগা কেনে বেছি ডাঙৰ লাগা মানা মাইকী মানুহ ইয়াতে ওইটো মাইকী নহয় তুমি তোহানকে এড্ৰেছ কৰিয়াৰ কাৰণে কোৱা আছে দেই মাইকী মানুহ আপুনি সেকেন্ড থট নাথাকে বেছি ফাট ফাট ডিসিশন লয় বিয়া নাপাবি ফাট ফাট ডিসিশন নল'ব লাগে দুইটা ভাৱনা কৰিব লাগে মতা মানুহটো না ফাটটো ডিসিশন নলয় দেই আৰু মাইকী মানুহটো ডিসিশন লোৱাটো বেছি ইমোশনাল ডিসিশন থাকে গলতি হলে বি মৰম লাগিয়া কাৰণে হৈ যাব ইনিয়া কাৰণে বাচ্চা গান भी बदमाश हो जाए बिया भी हो जाए अपनी राह मोता तो बच्चा के हिका दम दे चुपचाप हुई कुंभा अम्मा तो पहाड़ दे बाबा तो अम्मा बच्चा के हिका से लाठी दिखे ना आइले आइया ना बच्चा तो तारे बड़ा ताई बाबा तो ताई पैसे गुड़िया से बाबा ना गुना बाबा तो ताई के जुई जाए चुपचाप थाकी बाबा असो तो ताई ला राई लेसे तो हिका बोले प्रेज द लॉर्ड আৰু কিতাবাটো বাবা শিকাই দিয়া পিছে আমাটো মালিশ কৰি কিনা বাচ্চা তুই লা বাবা বি ইন্ডিয়ান কৰিলে ভাল লাগিছিলে তো আৰু পৰা তুই লা বাচ্চাটো বাবাকে এগেইনষ্ট হৈ যায় ইটো কাৰণে কিনা মালিশ কৰিবি কোৱা নহয় কৰিবি হে ছকৰা ছকুৰি নেক্সট টাইম তুই না বাবা লা মন বিয়া কৰি নাদিবি দেই না ইনিয়া কৰিলে ইনিয়া হয় কনসিকুৱেন্সটো इना को लगे नहीं ना बाबा ला अगेंस्ट ने बच्चा खान के कोई दिया तो अपनी बाबा लगाए अगेंस्ट ने बच्चा खान के हिका दो ना बच्चा खान तो अपनी के भी अगेंस्ट करो ना क्यों ना बाबा हम तो अलग नहीं लो दुईटा तो एक तास लो प्रेज लो बोली भी अपनी बाबा बच्चा खान के बाबा के फोन बिया गुरी ना दिबी बादू अपनी अम्मा की भी फोन बिया गुरी ना दिबी को है चलो प्रेज लो हालेलुया मैं भी शी फैमिली दे दिखे अम्मा तो बाबा ला दिया गो बाबा तो अम्मा ला दिया गो ना बच्चा का तो कंफ्यूज हो जाए दो प्रेज द लॉर्ड इन्यान हो लगे दे मान क्रिश्चियन मन ना ना ये दे मोसेस लगा अम्मा वाइज चॉइस कुरिया करने जनरेशन बिशी के बचाई दिसे दे बिशी आसे लास्ट डे एकता कोई दिना वहां खता ब्रा कोई दिना प्रार्थना गुरी दिबो a woman who kept her promise एकता माइकी ताइला प्रॉमिस रखिया वहां मनुगन बिशी प्रॉमिस करे ओले ना रखी जाए रे प्रेज द लॉर्ड स्पेशली अपनी ला सती नी के कोई रो बिशी प्रॉमिस बाय गॉड मत करी ना प्रॉमिस बाय गॉड ना इना गुरे ना नुगुरे किमान पापी कमा से ना बोली भी बाइबल दे एकता अमा प्रॉमिस रखा लगा चलो फर्स्ट समुएल चैप्टर 1 verses 1 to 28 है ना हन्ना लगा किस्सा मोहन तो हन्ना लगा किस्सा जाएगा ना बोले तो हन्ना तो बच्चा ना पाला है कोठा पे जाएगा तो बोली मैं एक बार हन्ना लगा शादी करी के ना जाते बिशी और खुशी पाइसे हन्ना के बिशी खुशी पाइसे पहला एकता अम्मा ला क्वालिटी का देना ये दे एकता इली काना कोई ना एक जन लिवाइस मानु ताई तो बोले तो every time ईश्वर के worship करी बोले sacrifice दी बोले ताई तो शिहोई गुआ लगा जगह दे ईश्वर लगा ark of covenant क्या जगह दे every time ताई जाएगी ना ताई sacrifice करी कुछ ताई ला माइकी हाना की भी लोई जाए कुछ अरो ताई ला माइकी ताई तो हाना तो बच्चा ना था क्या करने दूसरा माइकी लोई जाए कुछ पहिला तो हिब्रू मानुगान तो ओल्ड टेस्टामेंट तो माइकी दुईटा भी लोग पढ़े ना इन्हें लगा तकिसे लो न्यू टेस्टामेंट तो इधर ना पढ़े बाइबल के ओल्ड टेस्टामेंट तो माइकी के लोभी दुईटा लोभी भी कोई ना इधर भी असली तो बनाए दे बोले भी ताला कल्चर इधर ज़्यादा ला कल्चर तो दुईटा तीनटा माइकी लोहा लगा जगह तकिसे तो इन्हीं का ना भी ताला माइकी हन्ना तो बच्चा ना तकी जाकर ने दूसरा माइकी लोजे कुछ बच्चा तो ताला जनरेशन के उठाई के ना लोग जाओ करने बोले भी आई तो हन्ना के है बिशी मरण करने कुछ
तो ताई वर्शिप কৰিবলৈ না শিৱই কোৱা লগা জেগাতে যায় তাই লগা মাইকী হানা আৰু পেনাকে বি লৈ যাব আৰু বাচ্চাখানকে বি লৈ যায় গৈছে লৈ যায় কিনা वर्शिप करे गुजे बोली भी अन्ना को बचा ना तगिया तो ताई लगा इतो ताई लगा स्टेप ना इतो ताला मोता लगा माइकी तो सेकंड माइक वाइफ को वेले तो बच्चा तगिया करे खाना के हवाई प्रोवोक करे गुजे तो इतो बच्चा नहीं तो इतो इंडिया से बिना ताईला मन दिखाई दे गुजे खाना तो ईश्वर बर्डे जाएगा कांति के ना प्रार्थना करिसे बुझे तो कांति के ना मन बिखाई के ना प्रार्थना करे तो चुपचाप किताब तो शिव बंधु बोले ऊपर के आवाज सलो बोले ना करे जाए तो ताइला मन तो एकदम भीतर एकता तो वेले तो ताई के बच्चा ना था क्या करने एकता तो ताके इंसो करे ऐसे तो ताई तो लोगे ना ईश्वर बोले जाएगा ना प्रार्थना करे ऐसे प्रार्थना करे तो प्रीस्ट तो आएगा ना खाना तो ये तो किले दिन देवी मुदु खाएगा ना आएगा ना ईश्वर आगा घोड़े क्या निशा होगा ना भैया से कुछ खाना तो की कुछ न होए मुझे निशा लाग्या न होए बोली भी मुझे लम्बन दुख भागने मुझे नहीं आवश्य पीछे दे पास्टर गिल ब्रात आएगा ने प्रे करी दिखना गिल्ली ब्रात प्रे करी दिखना की तो ये मंगिया से ईश्वर है तो ये ब्लेस रोले दिवे कोई ना ताकि ब्लेस করে দিছে তো খানা তো ঈশ্বর কি প্রার্থনা করেছে জানে ঈশ্বর আপনি মোকে বাচ্চা একটা ছোকরা দিলে মই ইতুলো আপনিকে আৰু দি দিব আই প্রমিস করি বাও মই আপনিকে ইতু করি গেলা বাচ্চা তো আপনিকে রিটার্ন আৰু দিব আই বাও করিছে তো আফটার বি তাকে ব্লেস করে দিছে আই যাইছে বাচ্চা দিছে খুশি বাচ্চা দু জন্ম ভাদু आई नाम दु सामुएल बुगिना रखी दिसे मोई मांगिया तो पाई लुसे ईश्वरम दे दिसे बुगिना प्रेज द लॉर्ड ना तो ताई तो वेले दु बच्चा आई के साइगना आला मोता तो वर्शिप ग्रुप ले जाया दे फैमिली के लोगिना जाया दे आई काला मोता के रिक्वेस्ट दिसे मोगे ताई के दूध ना छाया तक मोगे ताके साइगना बावरा सबदि बिना रहे आला बताबी दाला कथा बनिगेना आई दु आरो जुइश बंधुकान तो ले दूध ना बच्चा के 3 साल तक दूध खिलाइছে 2 साल होले 3 साल तक बच्चे के दूध खिलाइছে तो ताई 3 साल बाबरा प्रॉफेट सामुएल के साइजे हिकाई दिसे मइदु आपनि के ईश्वर के मांगिছে रे আৰু মই ঈশ্বৰকে ভাও কৰিছে মই আৰু আপোনাক ঈশ্বৰকে দি দিব ঈশ্বৰ কাম কৰিব দিব কিনা ইটো কাৰণে আপুনি কি তেবি মামি ললে নাই কিনা যাইকিনা ঈশ্বৰ আগতে সৰ প্ৰয়াত মন বিয়া না পাবি দে তুইলা মামিটো ঈশ্বৰকে প্ৰমিস কৰি দিয়া কাৰণে তুইকে ঈশ্বৰ আগতে ছাই দিবলৈ আছে দে বলিব আই লাভ ইউ মই সদায় টাইম টু টাইম আইকিনা আপোনাক লগ কৰিব बोलिबी মই গরিবি আপনি লাগা মহালা ঈশ্বর আপনি কে ভালো রাসা করে কিনা আইদু ইকাই দিছে তাইদু তালা ছোকরা ইদু পা পিছে তু ঈশ্বর কে প্রমিস করে বি পাহরি যাওয়া করে দে মান মগা বন্ধুকা দিছে না পিছে প্রমিস করে বলিবি ছাড়ি দে বলিবি তাইদু কি প্রমিস করেছে 3 साल तक তালা বাচ্চাকে সাইছে আর ইফর্ম वाला कपड़ा प्रीस खान लगा कपड़ा दु बनाई देगिना 3 साल होला दे लगे भवना गुना 3 साल ला बचाई लगे जाएगा चर्च के ढाली দিব মন ভাগি বলে নাই বলিবি তাইলো বাও করিছে তো তাইলা প্রমিস আছে তো প্রেজ দ্য লর্ড মন ভাঙি আছে কিনা ঈশ্বরকে প্রমিস করে না দিব গাইলে দু পাপ হবে ইটো তো মহাপাপ হব আইলো হলে দু ईश्वर के प्रॉमिस गुया जो लोई जाएगा ना दीदी से आई मास्टर ये ली लो जाएगा ना बाबू मास्टर मुझे जाने ऐसा ना वो हाना अपनी मुझे मुद्दू खा दो ये ना किले मुद्दू खाएगा ना इन्हें मन दुख नहीं ना खाएगा ऐसा बाबू मुझे ऐसे तो मुझे ईश्वर के प्रॉमिस हुई कि ना अपनी छोकरा एक काम मुझे दिशे बोले मुझे इधर छोकरा तो अपनी के जीवो अपनी के सर्व करो देखो सदाई करने
kita tala chuli katibo natibo bujere agi Nazareth ogole tibo kina India kurina moi ami ase pastor elibit aidu yan ahi jaise to oh hanna asna apni aya ishore apni ke bless koribo dibile India kurina tai Samuel tu jaigena ishore ke serve kriya start ki hanna tu bacha na paigena bacha paise to Bible kwatu Isoro aro hana ke tinta chokra aro duita chokri dishe kushe Samuel ke bilaile choita bacha kushe to dai praise the Lord put Isor ke promise kurigina promise kuriya piche diye aidu ekta he dishe bolebi Isor to ta aro pasta dishe GRACE grace Isor la grace to na pura he dishe tai ke tai laga na tu Mikey tu na tai laga na itu ke gola ban hindi ne soteli na spek na itu na soteli na la mota la Mikey itu tage install kori thake tu ekdom tage soron khelai thake tu ita tu tala plaster mari isor praise the Lord hana tu kita be revenge loise bane re hana tu biya Mikey nohoy biya mantu tu revenge lobole kore hobe hana tu bhal Mikey dekhe tai kita bi moi labi pasta bacha se banai do toi jai jabi banai do ki garne kore cha tai bacha paise itu ke khetai do bole pare sara tu tai la ban Mikey itu hana ke khetai dise do bole bi tai tu kheta nai do praise the Lord ai tu bishi bhal Mikey dekhe bhal Mikey kan na tai tu ki promise kore itu kuri ke na die praise the Lord hallelujah amakan अपनी गाल बोल थकिया करते अपनी गाल प्रेयर रिक्वेस्ट आदि के ना ईश्वर लोटे करते ईश्वर अपनी मुझे ना करिले मुझे तो करि दिबो के ना कुंबा कोई के ना आसे रे बलि दुकुरी के ना आसे कुंबा कोई दिसे गुरिया दुकुरी के ना आसे कुंबा दु ईश्वर बरा भी कोई दिसे इतो होबरे बलि अपनी ना कोई बच्चा से के ईश्वर ने इन्या कोई ना अपने मन बिखाई के ना ईश्वर के ना दिली मासे रे अपनी यार ईश्वर के ना दिले की होबो ईश्वर अपनी बिसला ओपरे আছে रे আজি মাদার্স ডে লাগাতি দে মাইকি একটা কিনা ईश्वर के विजडम सीख करिसे किना একটা মাইকি দু ভাল চয়েস লোৱা কাৰণে জেনারেশন के ইম্পैक्ट কৰি দিছে আৰু কিনেকা একটা মাইকি দালা প্ৰমিস টু ফুলফিল কৰিছে মহানি দু দিব পাৰিছে আই এম শিওর এটা হি থাকে আমাৰ সবই আজি ईश्वर के विजडम सीख কৰিব আৰু আপনি খান কাৰণে वहाला आही बोले थकिया वहाला गिरजा लगा वहाला फैमिली लगा जनरेशन भाला इम्पैक्ट आनिबो आरो नियान की प्रॉमिस करिसे आपनिया निनु फुलफिल करि दिबो बेना विश्वास करिना इतुब्रा एंड गेट्स रे सब इसको बहुत बोला लगी प्रेज एंड वर्शिप टीम का किया हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया वहां ईश्वर के साइना वहां अच्छी ईश्वर ला कोता हुनिया दिसेना इफ यू नीड विजडम खाली आमा हाने तो वहां आया हमरे विजडम लागे ईश्वर के पिसारी मांगे भी जेम्स चैप्टर 1 वर्स 5 में बिसे विजडम लाइक आसे बोले मांगे भी ईश्वर ला आज बाल टाइम असरे हालेलुया रो আজি আমাগা हालेलुया अपनी लाइफ पर all generation laka impact adibona biya impact adibo ila pade de hallelujah wala gerja ke bhal kuri dibona sundar kuri dibona wala gerja biya kuri dibo itu be apni hala opore asde hallelujah wala gerja laga komjor ganti kina wala gerja ke tapat kuri dibona komjor dikina pura biya kotha kuri dikina apni ha gerai dibo apni hala opore asde hallelujah আমাগা আপনি কি ঈশ্বর के प्रॉमिस করেছে আপনি ফুলফিল করে দিয়েছেন না নহলে বি মহাগীতা হিয়া আমাগা আপনি বন্ধুক থাকি আলাতে ঈশ্বর के प्रॉमिस করে দিয়ালু ভুলি গিলা থাকি আজি ঈশ্বর আপনাকে রিমাইন্ড করে আছে দে আপনি সাপই লোককে দিব মালুম কি হইছে কই না ঈশ্বর কই আছে দে হালেলুয়া হালেলুয়া ও হালেলুয়া স্পিক টু me Jesus